समर्पयामि, स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, ले झन बोलो हुआ बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? हे नहीं, अउ दान करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा, भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। अब कथा शुरू हो गे गा, हे नहीं? प्रथम अध्याय प्रारंभ, हे नहीं? लीलावती, कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। देखना हो, एक अध्याय सिरा गे। हे नहीं, दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा शुद्धि समझ के प्रसाद ल नी खाइस, राजा के 100 झन टूरा मर गे। हे नी? राजा ल पछतावा होइस, पंडित देवता मन ल कथा करवाइस अउ भगवान के प्रसाद ल खाइस, राजा के 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन, अब आरती होही। तब जय जगदीश हरे, ठिनिन ठिनिन घंटा बाजी, हे नी? आरती होइस, ओकर बाद शिव जी ल कहे लगे महाराज, ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा पढ़वाए हस महाराज, हे नी? अउ कथा पढ़े ल बलाए हस, हाँ, सबो पूजा ल करवा ले, अउ ओला दक्षिणा झन दे, गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोर दिही। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्षिणा नी ते कार बलाए रे, हम दूसरा घर जाए रहते। ये ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि। शिव जी कथे रावण, अरे मोर घर कथा पढ़े ला हे जी। हाँ, अब मोर इच्छा से का दूं, तोर इच्छा से मांग ले। रावण ल मौका मिल गे ददा, सही कथस महाराज? कथे हव, देख त मांगहूं त तेला दे देबे? कथे एक लोटा पानी रुकोथे तेला दे देथों। त ते कथा पढ़इया तोला नी दूं जी, मांग। सही म कथस महाराज? कथे हव। त एक काम कर, कइसे? ब्राह्मण दक्षिणा में ए महल ल मोला दे दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण दक्षिणा में ना, ए भवन ल मोला दे दे। शिव जी कथे ये ले, पार्वती कथे हत तोरे अजरहा बाम्हन। मैं किली बिली होके घर ल बना रहे हूँ दाई। अब ये ह मांग डारिस, अउ 5000 ल नी दे देतिस। कइसे? ते भवन ल दे दिस। का करे, पति दिस ते वहू दिस गा। खुश हो गे रावण, अलल्ला कहत मने मन। मने पोटहा दान दक्षिणा मिलत हे ददा। हे नी? भुर्ची दक्षिणा समर्पयामि। हे नी? हाँ, शिव जी कथे, अब ब्राह्मण दक्षिणा ल तोर इच्छा से दे देंव, त भुर्ची दक्षिणा ल अउ थोरे बोले लागही जी, ते बोल। हाँ। पार्वती कथे, अजरहा खंघेच हे अउ, अतका बड़ महल ल लेगे त अउ भुर्ची दक्षिणा कहाथे। कइसे? त भुर्ची दक्षिणा, हाँ, का मांगबे रावण? मांग कि दे। फेर ये भुर्ची दक्षिणा डेंजर वाला हे किहिस। हाँ, कहीं वाला होय मांग, हे नी? शिव जी ल का डर हे ददा, वो तो कोई चीज के आसक्तिच नहीं हे ओला। कइसे? महल ल दे दिस ब्राह्मण दक्षिणा में, भुर्ची दक्षिणा में कथे, देख महाराज, ब्राह्मण दक्षिणा में महल ल दे दे, अउ भुर्ची दक्षिणा में कइसे? ए पार्वती ल दे दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, ये ले। हाँ, पार्वती कथे, आई, आई, अउ का आई, आई, होई तो। तोला त कहे रहिस घर कुरिया के चकल्लस में झन रख कहे। शिव जी बताय रहिस नी, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। पार्वती ल दान में दे दिस। हाँ, शिव जी ह भुर्ची दक्षिणा में उठिस, गांठ ल हेरिस अउ भतका धार रेंग दिस गा। पार्वती के रोना राही शुरू हो गे। देख, पति के बात नी माने, ओकर दुर्गति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति के बात नी माने नहीं ते नारी संकट भोगे लागथे। पति के अनुकूल रहो, पति जइसे कहत तइसे कर। हाँ। ते ओकर बइठो। ओए, हाँ, ओकर कर झन रहो, गोठियाथे अब्बड़। काबर गोठियाथा त? गोबर चोट्टा नहीं तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब चुपे बइठो ना, उधार घुस जा, नी पूरा जगह ते उधार घुस जा। ते हा, ते सियान हा, लइका सही लागे रबे, कइसे बने? लइका मन तो अपन भाव में रही ओमन, हे नी? सियान मन कम से कम बने रहो त तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। पार्वती मैया ल भुर्ची दक्षिणा म दे दिस। हाँ, रोए लग गे पार्वती। देख, जे पति के बात नी माने, ओला बड़ सजा होथे। हव, पति के अनुकूल रहो, चाहे गरीबी हो, चाहे गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिता। हाँ, त आजकल कहाँ पाबे? कई झन माता मन अपन दईच घर के बड़ई मर गे, हमर माँ, हमर माँ। वाह, बोलेरो ले हे ते हमर माँ घर, त तोर माँ घर ले हे, तोर बर थोरे ले हे। दूसरा चीज में डिंगरई मारबो त कइसे बने? कई झन कहत हे, "कहाँ कहाँ आ गेन बहिनी, हमर दई घर ला देखाहूँ एको घांव तोला," कहत हे। या, तोर दई घर जीबे धुन इहाँ जाबे, ओमे पति के अपमान होथे। अउ हमर माँ, हमर माँ कबे तेमे कई झन घुसियाथे, ददा मन ते मन भदा भद देथे, जा उदाहरण। इहाँ तोल मजाच नहीं हे कि इहाँ काबर आबे। अउ टूटा दान होथे, अउ का? त एदे साल भर होत हम पेपर में पढ़े रहेन, नावा नेवन्निन के तलाक होगे। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिन, कोर्ट मैरिज होइन, हफ्ता दिन बीतन नी पाइन, दोनों झन तलाक में चल दिन गा। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हो शादी हुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाय नहीं दुखाही।" एक हफ्ता नी नहाय ते बसौना ल कते राखही गा। अइसे नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रहे त गिरस्ती चलही, त पति अउ पत्नी में सुमति राखो। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे हे, उसने समय बिताना हे। त गा, अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। सुंदर रावण उठ गे अउ उठा लिस गा ओ महल ला। जे कैलाश ला उठाने वाला हे, वो महल ला का समझथे ददा? शिव जी रेंग दिस भतका धार, पार्वती भीतरी में बइठ के रोवत हे, अउ रावण महल ला धर के चले लग गे लंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोते रोते भगवान ला आराधना करे लगे, "नारायण, ये रावण से मोला छोड़ा दे, ये लंका मोला लेग जही, ते रावण के मरना दुर्लभ हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण बड़ा ज्ञानी, शिव जी ले एक दिन कहे लगे, "महाराज, मैं तो तोर चेला हूँ, त तोर शिवलिंग ला देना गल ले घूमे हा, त एला लेग जाबे रे।" कथे, "अब ते देबे त लेग जाहूँ महाराज, फेर देख, एला कोनो कर मढ़ाबे मत, अब मढ़ाबे तोर बबा नी सके उठाए ला।" हाँ, लेगत रिहिस रावण, हाँ, लघु शंका उंका लागिस होही त मढ़ा पारिस शिवलिंग, अब माड़ गे त ओकर बबा नी उठाए सकिस होही। कइसे? शिव जी ला त लेगे ल नी सकिस, त आज बहाना करके पार्वती लेगत, ये देवता चोराए बर नंबर 1 के रिहिस रावण, हाँ? विजया देवी लेगे रिहिस हमर भारत ले, विजया देवी, हाँ, रावण हा नरसिंह ला लेके मढ़ा दे रिहिस हे। हिरण्यकश्यप ला चिरिस नरसिंह नी, ओकर मंदिर बनवा दे रिहिस लंका म। हव, अउ नरसिंह कहे रिहिस, "देख रावण, जे दिन मोर पूजा नी होही लंका म ना, समझ जा तोर लंका नी बांचे," कही। एकरे सेती वो विभीषण ला राख दे रिहिस रे, रोज करबे ते पूजा ओकर कही। हे नी, राक्षस मन जाय तेला झड़के हो, पूजा नी जानबे त बांचबे बघवा करा। अइसे, तब विभीषण ला छोड़ दी, तिही पूजा कर ददा। तब विभीषण के पूजा में वो नरसिंह ह शांत रिहिस। कइसे? अउ जे दिन ले विभीषण लंका ले निकलिस ना, रावण के विनाश ह शुरू होगे। एक ठन देवी अउ लेगे रिहिस ओहा, विजया देवी। हव, हमर भारत के देवी ओहा। देवता चोराए नंबर 1 रिहिस रावण। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंबर 1। हव, हमरो जंगल रात डहर ल अब्बड़ डर रथे। जंगल डहर ल, ओती ल बहू मत नानहू रे, वहाँ देवता आथे कथे या। त हमन तो गाँव गाँव जात हन ददा, हमन सन नी आत होही देवता। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं, देवी देवता काकरो बंधन में थोरे रही भाई। हाँ, ओकर इच्छा हे तिहाँ जही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण विजया देवी लेगे रिहिस हरण करे बर। हाँ, ये बात। अयोध्या म जाबे त हमन गे रहेन राम जन्मभूमि में, त रामनवमी म गेन गा, अउ रामनवमी म गेन त, हाँ, वो गर्मी के दिन में वो कंबल ओढ़ना पड़थे। सरजू जी अतका पूरा आथे वो दिन, बर्फ पिघले रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अतका पूरा ही, अतका ठंडा लागही, बिना कंबल के नी रह सकस, हे नी? हाँ, रामनवमी म जाबे त उहाँ गेन ददा, उहाँ दान देवइया मन ल देखेन ते, टीपा टीपा, ट्रक ट्रक घी। हाँ, ट्रक में पूरा टीपा टीपा घी आथे। अउ ये कोन भेजे हे? कथे, "अरे तुमको लेने से मतलब, नाम से क्या मतलब?" वो टीपा टीपा घी ल उतार दिन, चल दिन, ट्रक वाला नाव नी बताय। त गा, अउ वो अतकी बड़ बड़ मिठाई थोरे जी, ये अब्बड़ ईंटा असन। ये क्या है? हमन गे रहेन बबा, हदरहा रहिते मर जही उहाँ अयोध्या में। त अतकी बड़ मिठाई थोरे, ये अब्बड़ ईंटा असन। वो टीपा टीपा वहाँ ट्रक ट्रक घी आथे, कहाँ कहाँ कोन भेजथे तेकर कोई पता नी लगे, त उहाँ भगवान के जगह म कमी थोरे हे। अब बइठबे, खाए बर नी, त पतरी दिही तहा, भात दिही तेला बस कहिके नी कहे सकत हे। लो ना, भगवान का है। से दिही, अउ से दिही त पतरी ल अइसे धरे रह, अब्बड़ बेला दार के, ए दत्ती बर थोरे लिटरी वाला, अब्बड़ बेला, एक घां डूमही त आधा किलो दार धरथे ओमे, वइसे उलदही, बस बस कबे नहीं, साधु मन घुसिया जथे। हैं? दरिद्र यहाँ बस बस कहने आए हो, लो, अइसे कही। अब एके घांव उलदही नी, त पतरी ल धरे रहबे त भात ह रही, नी तो नी धरबे नी, त एको ठन नी रहय पतरी। अइसे उहाँ परोसथे अयोध्या में। अउ यहाँ बड़, है नी, यहाँ बड़ मिठाई, ईंटा बरोबर मड़ही। हाँ, त हमन काला खातेन ओला? ए बाबा, परदेस कर ले से ठंडा हे, गर्मी के दिन में इहाँ कंबल ओढ़त हन, तब नानमुन टोरन, ओला लगा देन, नानमुन खान, है नी, भात ल खान गा, छत्तीसगढ़िया मन। अब्बड़ बड़ ईंटा सन रहय तेला सरजू जी जान, वो तो पूरा आय रहय दादा। फेंकन नान नान, फेंकन त गाड़ी सिली सहिन, वो केछवा मन उफले, बड़े बड़े गाड़ी सिली बरोबर, चार झन मइनसे चघ जाथे। उही मन खाथे, त जे ललचाहा रही नी, त ओकर बबा नी बाँचे, मर जाही उहाँ। घीवे घी म बने तेला खाबे अउ ठंडा म नी मरबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भोजन पाव, त अर्पण करके पाव। अयोध्यापुरी म चल दे, त साधु मन इतना जय बोलाथे, अयोध्या राम लला की जय, है नी, कौशल्या मैया की जय, दशरथ महाराज की जय, भरत भैया की जय, चारों भैया की जय, तीनों मैया की जय, हनुमंत लाल लला की जय। अइसे कहत, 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 वो गरम गरम दे रही ते खाय के पुरतन जुड़ा जथे वो। त साधु मन मंतर पढ़थे, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पाओ प्रेम लगाय। ये साधु मन के मंतर। ब्राह्मण मन अउ मंतर पढ़थे, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, वो अब्बड़ लंबा हे, जुड़ा जाही भात। अरे कहीं चला नहीं जानत ते, अउ नहीं त अर्पण तो कर ले अइसे, हे भगवान, कहि पाँव पर ले अउ खा, तब ओतको टाइम नहीं हे आज का। हव, अई तहन हव, हव, कहीं डार दिही त मरिच जाय गा। हव, कई झन माता मन तो अइसे गोला झुलाथे। अभी धान लुवई चलत होही ना? हव, बासी खा लो, कभी ढोल बेंदरा बरोबर बइठे मेड़ में। हमर गाँव में तुमन ल नी कहंव, हमर गाँव दा। अउ बासी होगे त अइसे गोला झुलाथे, अइसे। स्वर्ग भेजही पहिली बिचारी। कई झन मन अइसे पिचकथे, अइसे, ओकर हाथ के पानी पिये ल नी भाय। कई झन मन जतका बड़ मुंह नहीं हे, ततका बड़ कांवरा। अइसे करथे, आधा भात मुंह में, आधा भात अउ पतरी में गिरत हे। चीर देगा, नी हमाथे मुंह में कहे। कइसे? तो भोग लगा के पाना चाहिए। ये बात हे।